मनेंद्रगढ़ म प्राचार्य अउ दू शिक्षक मन ह नाबालिग छात्रा के संग एक हफ्ता ले करत रहिन बलात्कार। तीनों आरोपी मन ला पुलिस ह करे गिस हावे गिरफ्तार। मनेंद्रगढ़ जिला मुख्यालय के वनांचल में जनकपुर में एक शिक्षक मन दो और शिक्षक के साथ मिलकर के एक छात्रा के साथ सामूहिक दुराचार की घटना ला अंजाम दीन हे, जेखर से शिक्षा जगत में काफी तनाव के माहौल बन गए हे। ये मामला में एक वन कर्मी ला भी गिरफ्तार करे बर पुलिस डहार ले प्रयास करे जात हे। किराए के मकान में नाबालिग छात्रा ला बना बुला करके ओला शिक्षक मन एक वन कर्मी के साथ में अपन हवस के शिकार बनाए। ये मामला में स्कूल के प्रिंसिपल सहित दो शिक्षक मन शामिल रहिन हे, ऐसे पुलिस डहार ले बताए गे हे। पिछले एक हफ्ता से लगातार नाबालिग छात्रा के साथ में प्रिंसिपल और दो शिक्षक मन लगातार दुराचार की घटना ला अंजाम देत रहिन हे। संगे संग छात्रा की वीडियो वायरल करके ओला जान से मारे के धमकी भी दे के प्रयास करे गिस हे। ये मामला में तीनों आरोपी शिक्षक और प्राचार्य ला गिरफ्तार कर ले गे हे, जबकि आरोपी वनकर्मी से पूछताछ करे जात हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।